सूरजपुर म यातायात नियम तोड़ने वाला मन के खिलाफ होइस कार्यवाही। करीब 150 गाड़ी चालक मन से वसूले गिस 65,000 के जुर्माना। सूरजपुर में यातायात पुलिस विभाग डहार ले यातायात के नियम तोड़ने वाला वाहन चालक मन के खिलाफ कठोर कार्रवाई बर विशेष अभियान चलाए जात हे। पुलिस अधीक्षक प्रशांत कुमार ठाकुर के प्रभार संभालते ही अलग-अलग थाना चौकी प्रभारी मन ला सड़क दुर्घटना रोके बर यातायात के डहार ले अलग से विशेष अभियान चलाए के निर्देश जारी करे गे रिहिस हे। एखरे तहत पुलिस अधीक्षक, अतिरिक्त पुलिस अधीक्षक संतोष महतो के मार्गदर्शन में ग्रामीण क्षेत्र में भी विशेष अभियान चलाए गिस। एमे करीब 2000 वाहन चालक मन के परीक्षण करे गिस, जेमे कतकोन झन शराब पी के गाड़ी चलावत पाए गिन। एमन से जुर्माना भी वसूल करे गिस। वहीं करीबन 150 गाड़ी चलाने वाला मन के खिलाफ बिना हेलमेट के, बिना लाइसेंस के, बिना सीट बेल्ट के गाड़ी चलाए के सेती जुर्माना वसूल करे गिस। अतिरिक्त पुलिस अधीक्षक संतोष महतो बतइन कि जुर्माना में करीबन 65,000 रुपये की राशि पुलिस विभाग डहार ले जमा कराए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, लंघा न्यूज।